भाई मेरे सब भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर मेरी बहू बेटियां नै बहुत बहुत आशीर्वाद। सदा सुखी रहो, मौज में रहो। बच्चों, बहुत बहुत प्यार। भाई, अपना ध्यान राखो। ध्यान कौन सा? थारे माँ बाप बाट देखे हैं थारी सफलता की, यो ध्यान रखना। जरूरी नहीं है कि तमने नौकरी ए मिल लेनी हो, नहीं कदे कोई गलत कदम ठाणा। कोशिश करो, मेहनत करो, और नहीं तो ये दो हाथ रहे बेटे, कोई भूखा नहीं मरे, अपना कमा के खाओ। मायूस नहीं होना, गलत कदम नहीं ठाणा बस। तम लाडले बेटे हो माँ बापां के। ये जो गलत काम कर दो ना, पीछे सी करया एक 12th के बच्चे ने, इसी तो सोचो भी मत मन में। बस। तो मैं आज बे मेरी बाणो, मैं दो भाइयां की बात बताऊंगी। दो भाई मतलब वो भाई नहीं है सगे, मतलब दो भाई हैं, वो एक ही सा भाई है और एक ही सा भाई है, अलग अलग जगह के हैं ये। सुन बे, एक घर में दो भाण भाई हैं और माँ बाप गुजर रहे हैं, और वो जो छोरा है वो भी भाई, दोनों माँ बाप का आगे तो दोनों पढ़ाई करें थे, तो माँ बाप किसी हादसे में चले गए, तो भाई ने अपनी पढ़ाई छोड़ के और भाण ने पढ़ाण की सोची बस। एक तो इस भाई की बात बताऊं हूँ, एक ही अगले की बताऊंगी। इस भाई ने इतना गाम का बतावा है, टॉपर बालक है। उसने के सोचा, घर गरीब है, वो न्यू नहीं है पढ़या देश का, हाँ इतना है, अक अपनी भाण खातर चाहे वा जमीन जितनी अपनी है और भी बो है, मेहनत कर रहा है, भैंस डांगर भी रखा है, पर अपनी पढ़ाई छोड़ दी। अपनी पढ़ाई में पढ़े तो यू कमा के फिर पीसा कितना आवे दोनों भाण भाइयां ताई। देखो तुम, उसने अपनी भाण पढ़ाई है भाई, वा भाण तम न्यू देख लो, अक ये के बोल रहे हैं या MBA, वा कराई है और वा बेटी अच्छी कंपनी में भी लाग गई है। तो इब सुनो उसकी शादी का जिक्र। मतलब एक तो यू भाई अपनी जिंदगी ने कती एक ओड़ न धर के और कमा कमा के अपनी भाण पढ़ाई है। इब इसने दहेज चाहिए है। जिसके घर इब इसका रिश्ता होया है, वो भी लड़का उस पर है अच्छी पोस्ट पे, पर एक तो यू भाई और एक वो किसे का भाई बेटा जिसके इसने अपनी भाण का रिश्ता कर दिया, उनने दहेज मांग लिया। ये भाई तो कहेगा ना, और भाई आप भी लाग रहा था, उसके न्यू हो रही अक मेरी भाण अच्छे घर में जा है, ते मेरी भाण के ऊपर कोई न्यू आंगली ना टेके। देखो, ये इसे काम मत करो मेरे बेटा, बेटो, कोई भी है। ते उस छोरे के बाप ने जो चीज मांगी, पैसा जो कितना, उसमें 3 लाख रुपए कम रह गए। बस या सुन लो बात। जब छोरी ने तो बेरा नहीं पाट्या, अब भाई, भाई ने तो बेरा है, भाई तो न्यू सोच रहा सारे पूरे करूँगा। एक वो 3 लाख रुपए नहीं पूरे हो रहे उसके। उसने कई जगह कोशिश करी, हार के उसने ये सोची, अक ले अपनी जमीन ने धर दूँ। उन्हें या सोची, तो किसी वजह तै उस बेटी ने बेरा पाट जा ब्याह तै 2 दिन पहले। सुनियो इब। अर एक इनका बुआ है सगी, बडेरी है वा तो कती। वा बोली उसनै, भतीजे नै, बेटा, या कहाणी छोरी आगै मत ना घणी कह। होगी बात। उनके घर में रात नै चोर बड़ ज्या भाइयो। अर ये चीज कई जगह हो रही है। जड़ै न्यू बेरा पाट जा ना, छोरी का दहेज इकट्ठा हो रहा, टूम ठेकरी भी होंगी, पीसे कैश भी धरे होंगे, बटेऊ तै भी एक दो टूम देणी है। भाई, ये बहुत जगह हुई ये चीज, शादी वाले दिन चोरी। ते इनके घरां चोर बड़ गया भाई। अर वो चोर कौण है? वो इस भाई तै भी दुखी। इब सुणियो तम, वो रात नै जिसा उनके घर में बड़ा है खिड़कियां में कै, अर वो अलमारी उलमूरी अर वो सब कुछ देखण लाग है, तो वो बुआ भतीजा बतलाते सुण ली उसने। वो भतीजा बोल्या, बुआ, मन्नै बेबे इतनी पढ़ाई, इतना बड़ा घर ढूंढ दिया बुआ, 3 लाख रुपये के ऊपर, अर मेरी तो बेबे की जिंदगी बिरान होगी। कदे ब्याहली नै छोड़ जा, कदे फेरे भी ना करें, अर बरात नै न्यू लेकर चली जा। मेरे भाइयो, उस चोर नै सुण ली या बात। चोर तो फट लिकड़्या उड़े तै, लिकड़ के, अर एक कोए सेठ था, गामां में सबनै बेरा को, जिनका ब्याजां पर नरा पीसा चालै है, न्यू हुआ है। जाके देख्या भाई, सब सोवां, ताले लाग रे। भाई रात नै सेठ कै बड़ गया, मतलब यो है, अक 3 लाख रुपये ठा ल्याया अर फिर उनके घरां आवै है। उनके घरां फिर उल्टा ही बड़ा है, बड़ के our new देख्या, अक बुआ तै ली लोट, लोट ली। अर उस छोरे नै नींद नी आंती, बाण के भाई नै, उसके 3 लाख रुपये कित तै पूरे करो। भाइयो, वो अपणा न्यू हाथ धरे खाट पे अर अपणा लोट्या लोट्या सोचण लाग रह्या है। उसकी जड़ में पायां तै न्योन, उसका मुंह न्योन है, अर उसके पायां कै न्या उसकी खाट के ऊपर वो 3 लाख रुपये धर आया। अर भाई, ऊपर उसनै दो बात लिख दी, अक भाई, ये एक तेरा भाई दे है, तेरी मदद करै है, बस इन्नै चुचकार कर बेबे का ब्याह कर दे, सैड दे इसी नै। भाइयो, उसनै तो वो सोवै कड़े था, वो पाणी पूणी पीण फेर उठ्या है, उसनै वो पीसे पाए हैं। तो इब आगे के कहणा है, उसकी तो टेंशन हुई खत्म, वो तो देकर ये आ गया। उसनै अगले दिन ब्याह है, बरात आणी है, ठाट बाट तो करया उसनै, पर उसके ऊपर सारी टेंशन धरी दूसरे पर, समझो ना? तो इब तुम अगले की सुणो इब। एक तो यो टेंशन आला, अर जो इसका सहारा ला के गया 3 लाख रुपये धर के, क्योंकि वो मुक्त भोगी है, पर उसका इब हाल में ब्याह नहीं है, उसका टाइम है, इसका तुरत की बात है। इब एक इसे भाई की भी सुणो। अक एक भाई तो यू जो 3 लाख के ऊपर सारी रात नहीं सो रहा, एक कोई अनजान आदमी, वो भाई किसे का बेटा जो 3 लाख रुपये धर गया इसके और आया था चोरी करने। परमात्मा बड़ गया भीतर। अब तू भी तो इस सब बात का मारा मारा हांडै है, इसकी तो कर पूरी। इब अगले की सुणो जो रियल कति, घणे दिन की बात नहीं है, घणे दिन की क्या, इब भी सही। एक भाभी ना, एक भाण अर एक भाई, माँ बाप सै नहीं। इब तो कड़ै होंगे माँ बाप। भतीजे भी ब्याह दिए, भतीज्यां की बहू भी आगी, भाभी नै अर भाई नै, उसके तीन भाण। बस एक नै छोड़ के बता दूं, तीनों भाण कुंवारी हैं। आड़े सोच लियो, सारा में बड्डी हो रही है 42 साल की। ये वो ढाई तीन तीन का और गैप दे लो दोया में, कर लियो अपनी गिनती। बड्डी भाण है, माँ बाप तो मर गए थे ना, पढ़े थी, पढ़े गई अर लाग गई नौकरी, अर उस भाई ने तनख्वाह दे गई। ध्यान तै सुनो, जिसके भाई इसे हैं, अर चाहे बाप हो इसा, वो तो जिंदा जी नरक में कीड़े की कुंड में है। जब वा बेटी लागेगी और अपनी कमाई देन लाग रही है, तो उस भाई ने यो नहीं बेरा या बेटी बहन या बेबे बहनी भी है। एक इसे भाई की बात बताऊं, मरे कुसे की। तब मेरे भाई हो, उस बड्डी बेटी की भाण की उम्र लिकड़ गई। बेशक चाहे कोई न्यू तो न्यू कह दिया करें, को औलाद के तोड़े आला ले जा, को किसाए ले जा। इब न्यू तो बाप के बावली थी, न्यू किसे होगा, क्यूकर जा पड़े? उसने भी तो देखना था। इब अगले का किसे का चार बालक सैं, और वो आवे कि भाई मेरे ब्याह दे, वो जमीर छोरी का कोन्या मान्या। इब ताई तो बाप भाई का घर बसाया है, इब अगले के वो चार बालक ब्याहने, थ्याने, सब कुछ करना, जिंदगी उसकी तो गई बर्बाद, उसने कर दी टाल। इब दो और हैं, वो भी न्यू रहेंगे। अक एक ने बिचली ने कह दिया कि हम शादी नहीं करदे। अफसोस तीनुआं ने है भाई के नाम का। अक म्हारे भाई ने के सोची है हमारी ताई, बेटी किसे ने राखी है रे आज ताई। बस इस बात पर न्यू ध्यान दे लियो। मन्ने या न्यू बताई है या बात, भाइयो, बेटियां के ऊपर जो घर बसाना सोचेगा, उसका नाश होगा। तीन भाण बैठा रहा और तीनों अपना कामयाब हो रही हैं, अपना काम लाग रही हैं। तीनों भाण भाई का घर बसा रही हैं। क्यों भाई, बेटी तन देखी किसे की घरां बैठी? तन्ने इसा काम क्यों करया है यो? मैं तो जानू हूँ, जान है अपनी, और मैं थोड़ी बता रही हूँ। बड़ा दुख आया, बेरा तो बहुत दिन में पाट्या है, पर मैं कहा आज ल्या बताऊं सब भाइयां ने, बाप बेटी की कमाई खा और छोरी ने ब्याहवे नहीं, इसतै नीच कोई नहीं हो सकता। और फिर आजा भाई, भाई बाप मरे पाछे बाप हो भाई, सब तै पहले अपनी भाणां ने ब्याहवैगा, अपना ब्याह भी नहीं करावैगा। वो भी भाई है। और इस भाई ने, तन्ने भाई यो काम कर्म करया ना, तन्ने क्यूकर तेरी बहू नर तन्ने दिन रात नींद आवे, अपने बालक तमने टाइम पे पट देसी ब्याह दिए, ये भाण नहीं ब्याहनी थी। कौन है इनका इब जिंदगी में? सारी उम्र कमा के तो ये तमने दें, इब तो खैर ना देंगी जब भी, पर तने राम गाम टोके था जब भी ना शर्म आई थोड़ी बहुत। अगर छोरियां ने क्यों ना ब्याहता? वह माड़ी सी बताई, कसो बड़ी, पर गुणा में भरपूर और अपना सफल हो रही है। तो मैं इसे भाइयां ने हाथ जोड़ के न्यू कहूँ, छोरी का धन खाण आला तो निरा कीड़ियां की कुंड में है। बेटी, भाण, बुआ, इनका हक खाण आला बाप, भाई, भतीजा, कोई भी है, नरक में। न्यू मत सोचो तुरंत होवेगा यू। होवेगा देर से, देर देर लागेगी, अंधेर नहीं है। उनका तो बेड़ा गर्क होना ही होना, चाहे होवे कोई सी पीढ़ी में। अरे या मन्ने बात थारे साची बताई है। इसलिए एक बात और है, वा भी म्हारी बेटी की फ्रेंड है। बाप मर गया, एक भाई विदेश चली गई कमाण, अर आड़ै म्हारै घरां भी आ चुकी हो। वा बेटी विदेश कमा कमा के उसने अपने भाई के बालक पाले। हाँ, भाई गुजर गया था, भाभी अर दो बालक थे। उसने सोची कि मेरी भाभी क्यूकर के करेगी, चलो ठीक सै। विदेश कमा आई, आगी, सारा सब कुछ संभलवा दिया। फिर वा तो फिर विदेश जाना, उसने आना जाना लग गया उसका। सोनीपत के राई में भी वा बहुत अच्छी पोस्ट पर रही है लड़की, पर छोरी ओवरेज होगी, आज तक भी है। और भाभी और उसके बच्चे और बहू वो मौज कर रहे हैं, और छोरी कुंवारी रख दी न्यू की न्यू। इतना को मतलब है नहीं है। तो मेरे भाइयों, इसे काम ना करो। बेटियां का धन खा करे, थोड़े बहुत दिन तम अपने खर्चे पाणी डगाते रहो, बहुत सही सही सैं, वो भी बेरा हमने। छोरियां का धन खाण आले बहुत हैं। पहले बुआ खाई, फिर अपनियां का खाया, भाणां का। पहले बुआ अर फंसगी, अर फिर अपनी बेटियां ना, फिर अपनी भाणां का खाया, ईब अपनी बेटियां का। तो इसे माणसां का तम होवैगा, बेड़ा गर्क होवैगा। तो जिसनै फिर ये अपनी भाण न्यू की न्यू राख दी। ये दो हैं, कितने न्यू बताई, इनके भाण न्यू की न्यू रह रही हैं बिना ब्याही। तीसरे की न्यू बताई थी, अक इसे भी माणस सैं धरती पर, अपने घरां कुछ नहीं। और उस रात नै उस भाई का दुख सुन के गया था उनका सामान चोरी करण, 3 लाख और दे आया। न्यू बोल्या, ले भाई, तू तो सुख तै सो। तो माणस तो देख सारे ढाळ के हैं, पर जिसनै अपणे घरां कुंवारी बेटी राख ली है, भाण हो चाहे बेटी हो, बुआ हो, कोई भी है, और उसका धन काट काट के खाओ, तम रोज गोबर गू खाओ हो, ये सोच लेना। ये कोई भी अपनी बेटियां नै ना ब्याहवै, जी जान तै प्यारी हो सबकी भाण बेटी, सब अपने घरां ना रख लें, क्यों दें औरां के घरां? किते मारी भी गई है, किते जलाई गई है, क्यों ब्याहवां ये सब? अर फिर इनकी कमाई करण खातर न्यू रख दी। इब उनको फीलिंग है बेटियां के, जो वो तीन है ना, उस बड्डी ने कही है भी एक बात, अक भाई ने अपने स्वार्थ में भाभी ने, म्हारे माँ बाप होते तो आज हम तीनों भाण कुंवारी रहे। ब्याहण आले बहुत सैं, लेण आले तो बहुत सैं, पर उम्र के हिसाब तै लेंगे ना, तो उनके निमत में यो ही लिख्या होया के नाटगी वा। इब तुम देख लो और सोचो और कमेंट करके बताइयो, अक या दूर ताईं फैले या बात। कोई भाई इसा काम नहीं करे। बस जिसकी भाण कुंवारी और आप अपने घर में सब कुछ कर चुके, सोचो इस बात नै, उससे उन्हें के पीसे पर और उनकी बिरान माटी होगी जिंदगी की। बेटी ब्याहण थाण ताईं हो है, एक घर बसाण खातर हो अगले का। यो जो संसार बस रहा है, इन बेटियां ही तो बस रहा है यो। तो मेरे भाइयों, कोई भी इसा काम मत करियो। मन्नै या कहाणी मत लाइयो इसनै, मन्नै साची बात बताई है यार। बस सुखी रहो बेटियों, सदा मौज में रहो। राम राम भाई।